हुकूमत पासेआ इस दफा फैसला लैता गेदा है कि जो अमरनाथ यात्रा है, ओह् 62 दिन दी होएगी, जेह्दे बाद तमाम जो हिंदू संगठन ने, चाहे ओह् इत्थै दे ट्रेडर ने, सब ने एह्दा स्वागत कीते दा ऐ। साढ़े कन्नै वीएचपी जम्मू कश्मीर दे प्रधान राजेश जी ने मौजूद ने। राजेश जी, किन्ना स्वागत लायक तुस मनदे ओ कि एह् फैसला ऐ? नमस्कार, सबको बहुत बहुत मेरी तरफ से साधुवाद। बहुत ही स्वागतयोग फैसला है कि पिछले 8-10 सालां तो ये यात्रा जेह्ड़ी है, जेह्ड़ा कि ट्रेडिशनली मिनिमम, वैसे ते सारा साल चलनी चाहिदी है, मगर तिथियां दे मुताबक ये ज्येष्ठ पूर्णिमा तो लैके ते उसदे बाद श्रावण पूर्णिमा तक, ये मोटा मोटा 2 महीने दा अप्रोक्सीमेट समय होंदा है। उस समय तक ते सरकारी अरेंजमेंट दे नाल पूरी तरह चलनी चाहिदी है और सरकार ने उस्सै मद्देनजर रखिए ये फैसला लिया है और 62 दिन यात्रा चलनी है, श्रावण पूर्णिमा ही खत्म होग। तो मैं समझना कि बड़ा एक शलाघायोग, बड़ा एक अच्छा फैसला है और सारे people from all walks of life, सारे पासों लोग इसदा स्वागत करा दे न। तुस केह् समझदे, जि'यां कि तुआढ़े पासेआ बी एह्दा स्वागत कीता गेदा ऐ, जेह्ड़े हिंदू संगठन ने उं'दी काफी लंबी ते मंग बी रेही दी ऐ कि एह्दी यात्रा दी जो ड्यूरेशन ऐ ओह् बधाई जाए, ते तुसें लगदा ऐ कि प्रशासन ने तुं'दी सुनी इस दफा? देखें, ड्यूरेशन बधाई जाए नहीं, ड्यूरेशन ते यात्रा सारा साल गै जाई सकदे हो। सरकारी अरेंजमेंट जेह्ड़ा कि ज्यादा लोकें दा जाना ऐ, इ'नें 2 म्हीने दे बिच होना ऐ, क्योंकि बच्चें दी छुट्टियां बी होंदियां ऐ, श्रावण पूर्णिमा बी ऐ, लोकें दी श्रद्धा ऐ उ'नें तिथियें उत्थै जाने दी। तो इस करियै ये जेह्ड़ा मिनिमम इन्हां ने 62 दिनें दा फैसला लेआ ऐ, एह् बड़ा इक ते प्रशासन पासेआ बी कोशिश कीती जागी कि स्हूलत दित्ती जा जो शरधालु ने, लेकिन वीएचपी तरफा बी कोई कोशिश होगी कि कि'यां मोबिलाइज करना इ'नेंगी? वीएचपी पैन इंडिया, जिन्ने भी साडे खंड प्रखंड जिले दे विच दफ्तर ने, जित्थे साडे कार्यकर्ता ने, सारी जगह इस यात्रा गी मोबिलाइज करने आस्तै हमेशा प्रयत्न करदी है। अस चाहने आं कि पूरे विश्व दे 135 देशें च जित्थे जित्थे हिंदू वसदा ऐ, ओह् सारे लोक इत्थे भोलेनाथ दे दर्शन करने गी आन और उसदे बाद पूरे भारतवर्ष दे सभी प्रदेशें चों, सभी केंद्र शासित प्रदेशें तो, सारी जगह तो लोक इत्थे दर्शन करने आस्तै आन। और इत्थे जम्मू कश्मीर दी साढ़ी जेह्ड़ी इकाई ऐ, हर संभव उंदी हमेशा मदद करदी ऐ। पिछले साल भी जम्मू दे बिच भी त्रै जगह पर विश्व हिंदू परिषद और सहयोगी संस्थाओं द्वारा इक अच्छे जेह्ड़े लंगर और उंदी व्यवस्था सी। उसदे बाद साढ़ी इक टीम ऐ जेह्ड़ी कुसै रजिस्ट्रेशन दी जरूरत ऐ, कुसै गी कोई हैल्थ इशू आ जांदा ऐ, कुसै दा कोई लास्ट फाउंड कुसै दी कनैक्ट करने दी जरूरत ऐ, ओह् टीम साढ़ी पूरे जम्मू कश्मीर दे बिच जगह जगह पर कार्यरत रौंह्दी ऐ। और संस्थावां जेह्ड़ियां साढ़ियां सहयोगी ने, जम्मू तो अग्गें बी रामबन तो लेइयै उप्पर कश्मीर च दोए पासे, बालटाल वाले पासे बी, पहलगाम वाले पासे बी, दोए पासे ओह् संस्थावां जेह्ड़ियां सक्रिय रौंह्दियां न और श्रद्धालुएं कन्नै तालमेल बनाइयै रखदियां न। जो श्रद्धालुएं दी सुरक्षा गी लेइयै तुहां केह् मांग रखदे ओ? श्रद्धालुएं दी सुरक्षा गी लेइयै मंग आह्ली गल्ल निं ऐ, इसलेई असेंगी समझ आवा दी ऐ कि प्रशासन जेह्ड़ा ऐ जो बेस्ट ऐ ओह् करा दा ऐ। और अस जिन्ने बी सारे, मैं आखांगा कि जेह्ड़े कश्मीर आह्ले जेह्ड़े ट्रेडर्स और इस यात्रा कन्नै जुड़े दे जेह्ड़े लोक ने, जिंदी रोजी रोटी बी ओह्दे कन्नै चलदी ऐ, ओह् सारे यात्रा दा समन्वय अच्छा बनान और उसदे बाद सरकार गी सैह्योग देन। अतीत च जेह्ड़ा दिक्खेआ गेआ ऐ, जित्थै असेंगी तकलीफ होंदी ऐ कि जदों कदें बी यात्रा जां टूरिस्टें पर कोई अटैक होआ ऐ जां कोई टैररिस्ट वायलेंस होई ऐ, ट्रेड बड़ा खु'ल्लियै सामने नहीं आंदा कश्मीर दा। तो इक पासे ते एह् यात्रा कोलों, यात्रा कन्नै इंदी इकनॉमिक्स जुड़ी दी ऐ और यात्रियें कोलों अच्छा पैसा बी कमांदे न। और केई बारी केह् आखदा कि असें एह् बी सुनने च आंदा ऐ कि बड़े जी रेट बधाई ओड़े कमरें दे, होटलें दे, टैक्सियें दे। तां अस उ'नेंगी अपील करगे कि यात्रियें कोलों फालतू रेट ना ले जान, जो रूटीन रेट ऐ लिए जान जां डिस्काउंट कीते जान और फालतू रेट सीजन च ना बधाए जान। पिछले साल कश्मीर चों ऐसी बड़ी कंप्लेंटां आइयां हियां। दूसरा, टैररिस्ट दे खिलाफ, टैररिस्ट वायलेंस दे खिलाफ खु'ल्लियै खड़ा होना चाहिदा ऐ और इक स्ट्रांग मैसेज जाना चाहिदा ऐ कि यात्रा, ये यात्रा दे कुसै सब्जैक्ट उप्पर कुसै टैररिस्ट गी असें अलाउ नहीं करना ऐ, कोई एहो जेही वायलेंस नहीं होन देनी ऐ और यात्रियें दी सुविधा दा ख्याल रखना। जि'यां कि इस दफा एह् उम्मीद बी जताई गेदी ऐ कि जो संख्या ऐ शरधालुएं दी, ओह् काफी ओह्दे च इजाफा दिक्खन गी आई सकदा ऐ। ते ओह्दे चलदे जम्मू बिच ते बी किन्ना एह्दा फायदा पुज्जग, क्योंकि वैष्णो देवी बी चंगे संख्या च शरधालु आ दे न। देखें, जम्मू दे विच वैष्णो देवी भी अच्छे श्रद्धालु आवा दे न और अमरनाथ जी दे भी श्रद्धालु जेह्ड़े ने, अगर 20-25 हजार रोज दे आंगन और एह् 62 दिन चलेगी, 6-7 लक्ख श्रद्धालु आने दी उम्मीद है। और बहुत सारे श्रद्धालु जम्मू भी ठैहरगन और जम्मू ठैहरियै जम्मू दे विभिन्न मंदिरें दे, टूरिस्ट स्पाटें दे, अलग-अलग जगह दे दर्शन करनगे, 1-2 दिन इत्थै जम्मू भी रुकङन। और असें ते यात्रियें अपील कीती ऐ कि Jammu Kashmir is land of Lord Shiva। इत्थै उत्तरबैह्नी परमंडल कोलों लेइयै सुद्धमहादेव, उसदे बाद अमरनाथ जी, इस पासै पुंछ आह्ले पासै बुड्ढा अमरनाथ जी, और फिर शिवखोड़ी, और लास्ट च शक्ति दी जेह्ड़ी पीठ ऐ माता वैष्णो देवी दी, और रस्ते च आने आह्ले जेह्ड़े अच्छे अच्छे मंदर ने, मंगला माता, वीर बडेसर, पुंछ दा ऐतिहासिक गुरुद्वारा ऐ, एह् सारे दे दर्शन करियै लोक वापस जान। इक बड़ा अच्छा बड्डा सर्किट बनदा ऐ। इस पासै अगर भद्रवाह कैलाश ऐ, मचेल माता ऐ, सारे पासै लोक दर्शन करियै 5, 7, 8 दिन लाइयै जम्मू रीजन दे विच फ्ही वापस जान। अस श्रद्धालुएं गी एह् अपील करने आं। ते अपील कीती गेदी ऐ श्रद्धालुएं कन्नै कि जेके ओह् जम्मू कश्मीर आङन ते इत्थै जे बाकी जगह ने, जो श्रद्धालु जो इत्थै श्राइन्स ने, उन्हां गी बी विजिट करन, दर्शन करन, ते एह्दा जेह्ड़ा फायदा ऐ ओह् जम्मू कश्मीर दी इकनॉमी ते पुज्जेगा, लेकिन इत्थै लोकल ट्रेडर्स गी बी एह्दा फायदा काफी हद तक पुज्जेगा। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं, जित्थै दंगल दा आयोजन कीता जा दा ऐ। में तुसें इक चीज दस्सना, इत्थै स्पैशली मुड़े ते दंगल लड़ा दे लड़ा दे, ओह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ियां भैनां न, ओह् बी दंगल लड़ा दियां न। इस सब च गल्ल करने लेई साढ़े कन्नै नरेंद्र सिंह बाऊ होर न, जेह्ड़े ऑल इंडिया भाऊ बरादरी दे प्रेसिडेंट न और इत्थूं दे चीफ गेस्ट बी हैन। सर, कि'यां दिखदे ओ अज्ज इत्थै दंगल दा आयोजन कीता जा दा ऐ? सब तो पैह्लें ते में मुबारकबाद दिन्ना दंगल कमेटी खोड़ दी, जि'नें असें दी अज्ज दे दिन एह् मान बख्शेआ, एज ए चीफ गेस्ट अस इत्थै पुज्जे। और दूआ में इक गल्ल होर आखना चाह्न्नां कि अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम बिच साढ़ी बच्चियें दी जेह्ड़ी कुश्तियां जेह्ड़ियां फर्स्ट टाइम पैह्ली बार करवाई जा दियां, और साढ़े देश दे जेह्ड़े यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, उं'दी बी इक सोच रेही ऐ कि बच्चियां और बेटें दे बिच कोई मतलब अंतर नेईं होना चाहिदा, उ'नेंगी समानता मिलनी चाहिदी ऐ। और उं'दा हमेशा प्रयास ऐ, और अज्ज पॉलिटिकल सिस्टम बिच बी उ'नें 50% जेह्ड़ा साढ़ी महिला दी आरक्षण बी दित्ता। और अस चाह्न्ने आं कि इ'यां गै जि'यां अज्ज दंगल दे बिच साढ़ी बच्चियां और साढ़ियां माता बी इत्थै पुज्जी दियां न, इस टाइप दे कार्यक्रम जेह्ड़े न और लगातार होंदे रौह्ने चाहिदे, जेह्दे कन्नै कि साढ़ी बच्चियां बी जेह्ड़ियां न, एह् बी खेल कूद आह्ली साइड बधी चढ़ियै आन और विश्व दे बिच अपना नांऽ जेह्ड़ा ओह् उच्चा करन। और अस इक चीज तुसें होर आखना चाह्न्ने आं कि असें बी इक पिछले 10 साल दा असें इक कृष्णा स्पोर्ट्स क्लब जेह्ड़ा ओह् खोड़ दे बिच बनाए दा, उत्थै बच्चें दी फ्री ऑफ कास्ट अस जेह्ड़ी ऐ ओह् खेलां कूदां करवाने आं। और कल जि'यां कि बसाखी दा पर्व हा, उस पर्व दे उप्पर बी हमेशा दी तरह कल बी असें इक स्पोर्ट्स मेला रक्खे दा हा और ओह्दे बिच काफी सारियां गेमां होइयां, जेह्दे बिच कि रैसलिंग, मतलब बैडमिंटन, अलग-अलग जेह्ड़ियां गेम्स जेह्ड़ियां न ओह् करवाइयां गेइयां। बच्चें दी 100 मीटर दी बेटियें दी बी दौड़ां करवाइयां गेइयां। और अस चाह्न्ने आं कि इस टाइप दे कार्यक्रम जेह्ड़े न ओह् हर इक जिले, डिस्ट्रिक्ट दे बिच, स्टेटें बिच होने चाहिदे। और साढ़े जेह्ड़ी जम्मू कश्मीर जेह्ड़ी एसोसिएशन ऐ, खेल एसोसिएशन ऐ, उ'नें बी हमेशा जेह्ड़ा ऐ एह्दे बिच इनिशिएटिव लेई ऐ और हमेशा जेह्ड़ा ऐ साढ़े बच्चें दी, साढ़े समाज दी प्योरिटी च लेआने लेई इक कोशिश जेह्ड़ी ऐ उ'नें करनी चाहिदी ऐ। में ज़्यादा नेईं आखदे होई और अज्ज दी फिर में इक बारी दोबारा दंगल कमेटी खोड़ दा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करना और इत्थूं दे जिन्ने बी साढ़े ऑर्गेनाइजिंग टीम ऐ, जि'नें लोकें अज्ज दंगल जेह्ड़ा ऑर्गेनाइज कीता ऐ और ओह्दे बिच कि सारें दी में आखगा कि तुसें अज्ज असेंगी बुलाइयै साढ़ा मान सम्मान कीता। में ज़्यादा नेईं आखदे, इत्थै गल्ल अपनी खत्म करङ। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। साढ़े कन्नै इस कमेटी दे होर बी सदस्य जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् आखगे ओ तुस, जि'यां इत्थै अज्ज दंगल कमेटी दा आयोजन कीता जा दा, कि'यां दिखदे ओ तुस इसी? में थुआढ़े मीडिया दा धन्नवाद करना और शुक्रिया अदा करना और थुआढ़े माध्यम कन्नै इक सनेहा लाना चाह्न्नां। साढ़े जेह्ड़े मुख्य अतिथि, अज्ज मुक्ख परौह्ने नरेंद्र सिंह जी, जेह्ड़े साढ़े कन्नै खड़ोते दे न इसलै, हमेशा एह् बच्चें दे उप्पर फोकस रखदे न और ध्यान रखदे न। अस इं'दा शुक्रिया अदा करने आं। सिर दा ताज न साढ़ा एह्, और स्हेई कम्म कन्नै, ढंग कन्नै हमेशा बच्चें दी मुफ्त जेह्ड़ी ट्रेनिंग दिंदे न, और इं'दा बड़ा शुक्रिया अदा। साढ़ा पूरा छंब कांस्टीट्यूएंसी जेह्ड़ी, एह्दा पूरा शुक्रिया अदा करने आं। और छंब कांस्टीट्यूएंसी दी तरफा, संविधान दी तरफा अज्ज इ'नेंगी पूरा पूरा श्रेय जंदा ऐ। लेकिन हमेशा पूरे 12 माह साढ़े बच्चे जेह्ड़े खाड़े च रौंह्दे न, साढ़े बच्चे तंदरुस्त न और इं'दी बजह कन्नै न। नशा मुक्त रैलियां बी इ'यै कढदे न और स्पोर्ट्स क्लब दे जेह्ड़े चेयरमैन न, हर चीज कन्नै, हर समाज कन्नै जुड़े दे, हर वर्ग कन्नै, हर चीज कन्नै जुड़े दे न। अस इं'दा शुक्रिया अदा करने आं। नरेंद्र सिंह भाऊ, भाऊ बरादरी दे प्रेसिडेंट और साढ़े अज्ज मुख्य परौह्ने नरेंद्र सिंह प्रधान जी। जय हिंद, जय भारत। खोड़ बिच जेह्ड़ा दंगल होआ दा हा, इस सब च जेह्ड़ी साढ़ियां भैनां जेह्ड़ी दंगल लड़ा दियां हियां, अज्ज ओह् बी साढ़े कन्नै मौजूद न। केह् आखगे तुस, अज्ज तुसें इत्थै दंगल लड़ेआ, कि'यां दिखदे ओ तुस? असें बड़ा स्हेई लग्गेआ जेह्ड़ा अज्ज पैह्ली बार खोड़ दंगल कमेटी ने महिला गी एह् मौका दित्ता कि दंगल च आइयै अपना पार्टिसिपेट करन। अस तहे दिल तों धन्यवाद करने आं। जि'यां अज्ज तक सुनेआ जंदा ऐ कि औरतें बी किसी मर्द कोला घट्ट निं ऐ, अस इसी गल्ल दी प्रूफ करने लेई इस फील्ड च आए आं। अगर महिला आईपीएस केह् ऐ, सारे फील्ड च न, क्यों ना महिला दंगल च की निं आ? बस इसी गल्ल दी पूरा प्रूफ करने लेई इस फील्ड च आइयै दंगल करा दे आं। साढ़े कन्नै इक छोटी बच्ची बी ऐ जिन्नै दंगल लड़ेआ, ओह्दे कन्नै बी अस गल्ल करगे। केह् आखगे तुस, अज्ज तुसें बी इत्थै दंगल लड़ेआ ऐ, परगवाल दे रौह्ने आह्ले तुस, इन्नी दूरा इत्थै आए ओ, केह् आखगे तुस? नमस्कार, मेरा नाम आरोही मन्हास है। मैं यहाँ पे खोड़ क्लब में कुश्ती करने आई हूँ। मैंने पहली बारी खोड़ क्लब में हिस्सा लिया है और इसमें मैं विनर I हूँ। और बोलते हैं कि लड़कियाँ लड़कों से कम नहीं होती कभी भी। और हमें ये है कि घर वालों के लिए ये रिक्वेस्ट है कि लड़कियाँ भी किसी से कम नहीं होती, कि हमें लड़कियों को आगे बढ़ाना चाहिए। और यहाँ पे बस। साढ़े कन्नै होर बी किश महिला ओह् न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। अज्ज तुसें इत्थै दंगल लड़ेआ, तुसें इक प्लेटफार्म लब्भेआ, केह् आखगे तुस? यही आखना है कि हर एक कुड़ी गी खेलना चाहिदा दंगल, मतलब हर एक चीज़ दे, हर एक फील्ड बिच उसी अग्गें आना चाहिदा। जि'यां अज्ज के अस इस दंगल च खेलने आं, नैक्सट टाइम होर बी साढ़े कन्नै कुड़ियां आनी चाहिदियां खेलने ताईं, होर पार्टिसिपेट करनियां चाहिदियां। तुस लोकें गी केह् मैसेज देगे, जेह्ड़ी महिला घर बैठी दियां न, उ'नेंगी केह् मैसेज देना चाह्गे? अस उ'नेंगी मैसेज देना चाह्न्ने आं कि जेह्ड़ा बी अपना टैलेंट ऐ, उसी बाह्र कड्ढो, इ'यां अंदर दबाइयै निं रक्खो, क्योंकि अज्ज कुड़ियां किसै दी फील्ड बिच घट्ट निं हैन। और इक गुजारिश ऐ कि इत्थै इक स्पोर्ट्स क्लब खोह्लेआ जा, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़े जम्मू साढ़े जाई निं सकदियां कुड़ियां उत्थै प्रैक्टिस लेई जां कुछ बी, इत्थै स्पोर्ट्स क्लब खोह्लेआ जा, कुड़ी हैल्प होई जाग, कोल ही ग्रांऽ च सिक्खने लेई लब्भी जाग कुछ। जी। होर केह् आखना चाह्गे तुस? अस एही आखना चाह्गे कि अग्गें अज्ज अस चार आइयां, अग्गें होर आङन कि एह् दंगल हर बार कराङन ते कुड़ियें गी जरूर इनवाइट कीता जाग, कुड़ियें गी बी दंगल करवाई जाग। जि'यां कि इं'दा आखना हा कि हर बार कुड़ियें दी बी इनवाइट कीता जा ताकि ओह् इत्थै आनियै दंगल लड़न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बावा, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि न बच्चें दे एग्जाम खत्म होंदे न, ओह्दे बाद रिजल्ट आंदे न और माता पिता दी दिक्कतां जेह्ड़ियां न ओह् लगातार बधदियां नजर आंदियां। और तुसें सनाई ओड़चै कि बच्चे जेह्ड़े जिसलै स्कूलें दी एडमिशन होंदियां ते बच्चें दियां जेह्ड़ियां एडमिशन फीस लगदी ऐ, एनुअल चार्जेस स्कूल दी तरफा लाए जंदे न, कुतै ना कुतै कताबें दे रेट जेह्ड़े बड़े ज़्यादा हाइक होआ करदे लगातार। एडमिशनें दा बी जेह्ड़ा प्रोसेस ऐ ओह् बड़ा मैंह्गा करी दित्ते दा स्कूल ने। ओह्दे बाद गै कुछ इक साढ़े कन्नै समाज सेवक अज्ज सुखदेव सिंह होर जुड़ा करदे न, जि'नें अपनी तरफा इक नमीं पैह्ल कीती ऐ और कुतै ना कुतै राहत पहुंचाने दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् माता पिता गी ते स्कूल जाने आह्ले बच्चें गी कीती ऐ। इं'दे कोला पुच्छने आं और गल्ल करने आं। जी सर, केह् नांऽ और कि'यां थुआढ़े दिमाग च आइडिया ऐ, कि'यां तुस सेवा करा करदे ओ? दिक्खो सर, में पिछले केईं सालां च पूरे जम्मू डिवीजन बिच सेवा करा ना ते अक्सर कुसै दे कदें मकान बनाई दित्ता, कुसै गी राशन देई दित्ता। फिर जिसलै अस समाज बिच जांदे आं ते तरह तरह दी गल्लां नजर आंदियां न कि लोक आंदे कि बच्चे जिसलै एडमिशन होआ दी ऐ, एडमिशन मैंह्गी ऐ। तुसीं दिक्खेआ होगा कि किन्नी जगह प्रोटेस्ट होआ दे, कदें पेरेंट्स लड़ा दे टीचरें कन्नै, कदें एसोसिएशन वाले अग्गें आए दे, कदें लीडर अग्गें आए दे, लेकिन स्हेई मायने बिच एह्दे पर कोई कम्म निं होआ करदा। सरकारां बी कुछ निं करा दियां, और जेह्ड़े शिक्षा माफिया ओह् पनपा दे, और इन्ना मैंह्गा करियै ते बुक्स लेना, अभिभावक, जेह्ड़े पेरेंट्स न, उ'नें दी कमर टुट्टी जंदी। ते अस सोचे कि चलो, जेह्ड़े मिडिल क्लास जां जेह्ड़े अमीर बंदे न, ओह् ते लेई लैंदे, गरीब बंदे दा केह् हाल होग? उ'नेंगी रोटी खाने आस्तै पैसे निं होंदे, बच्चें दे स्कूल 5-5, 6-6 ज्हार दे, उ'नें बुक्स जां कापियां, बैगां कुत्थूं लैनियां? ते इक मन च ख्याल आया, होर बी मेरे साथी जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े, केईं समाज सेवी लोक न जेह्ड़े बड़े अच्छे अच्छे कम्म करा दे, सारे मिली बैठियै प्रण कीता कि चलो क्यों ना इक बुक ड्राइव स्टार्ट कीती जा, इक बुक लंगर जिसी आखदे, ओह् स्टार्ट कीती जा। ते असें सोचेआ कि एह् बुक ड्राइव जिसलै स्टार्ट करांगे अस, ते बुक लैनी कित्थूं लैनी ऐ? क्योंकि अगर असी खरीददे आं ते उसी शिक्षा माफिया गी फिर मौका मिलदा कि असी उ'नें कोल लेआ करदे आं। अस सोचेआ क्यों ना अस पेरेंट्स जेह्ड़े बच्चे 9मीं, 10मीं, 8मीं जो बी हैन, 8मीं, 10मीं, 11मीं, 12मीं पढ़ा दे, अस उ'नें कन्नै गल्ल करचै, उ'नें पेरेंट्स कन्नै गल्ल करचै, इक अपील करचै पूरे जम्मू बिच कि तुस, थुआढ़े कोल जेह्ड़ी परानी बुक ऐ, थुआढ़े बच्चे जेह्ड़े पास आउट होंदे, तुस असेंगी दे, अस उ'नें गी देचै जेह्ड़े गरीब बच्चे जेह्ड़े नेईं खरीद सकदे। ते बड़ा अच्छा लग्गेआ कि पूरे जम्मू बिच्चों अच्छा इक रिस्पांस मिलेआ। असें थोह्ड़ा लेट स्टार्ट कीता, लेकिन इक मुहिम स्टार्ट कर दित्ती दी ऐ, अग्गें बी चलेगी। इक गल्ल पुच्छां, कुत्थै कुत्थै गे और हाले तकर तुस किन्ने जरूरतमंदें गी राहत दित्ती? में तुसेंगी आखना भाई, पैह्लें में स्टार्ट कठुए च कीता, किशनपुर कंढी बिच कोई चार पंज फैमिली उ'नेंगी दित्ती। फिर जम्मू बिच रिहाड़ी बिच गेआ, चट्ठे बिच गेआ, उत्थै दित्ता। परसों में गेआ दा हा बन्नी, उत्थै देई आए अस। हून अस रजौरी जा ने आं। जित्थूं जित्थूं असेंगी काल आवा दी ऐ, अस उत्थै जा ने आं। ते लोक किन्ना सैह्योग करा करदे न? सर, लोकां दा सैह्योग ते उन्ना निं मिला करदा जिन्ना असें सोचेआ हा, लेकिन हर चीज़ दी शुरुआत ते लेट होंदी, लेकिन इक अच्छी शुरुआत होई गेई ते आने वाला समां मिगी लगा दा कि अगले साल इस मुहिम गी अस 10 गुना ज़्यादा अस अग्गें लेआचै। साढ़े दर्शकें गी नंबर सनाई ओड़ो, केह्ड़े नंबर पर संपर्क करी सकदे लोक? देखो, मेरा नंबर 9906202775, तुस कैप्शन बिच ही पाई देओ। तुसें गी आने दी जरूरत निं ऐ, तुस सिर्फ फोन करो, अस थुआढ़े घर आइयै अस बुक लेई लैगे। लेकिन में तुसें गी आखना चाह्न्नां, थुआढ़े इक छोटे जेह् प्रयास कन्नै तुस कुसै गी एजुकेशन देआ दे, कुसै गी जिंदगी बना दे। अगर साढ़ा देश दे बच्चे पढ़ी लिखी जान ते साढ़ा देश कुत्थै पुज्जेआ? किन्नी मिली भगत दिखदे ओ तुस, जि'यां रेट लगातार कताबें दे बधा करदे न और इंतजामिया बी जेह्ड़ी ओह् कोई नजर निं आवा करदी, कोई एक्शन लैने। सर, केह् आखचै में तुसें, केह् सरकार की दिस्सा निं करदा कि केह् चला दा? सब रोआ करदे, प्रोटेस्ट होआ करदे, अन्नी गुंगी होई दी सरकार, कुछ एह्दे पर एक्शन निं लेआ करदे। एह् अज्ज दा इशू थोड़ी ऐ, इन्नी देर होई गेदी, हर साल करलांदे जेह्ड़े पेरेंट्स न, लेकिन कुछ निं होंदा, करलाइयै फिर उ'ऐ 2, 4, 5 ज्हार दी बुक लेइयै ते चुपचाप होई जंदे। लेकिन एह्दे पर लगाम लगाना बहुत जरूरी ऐ। में आखना, चलो, अगर सरकार निं कम्म करदी ते अस समाज सेवी लोक आं, असें इक प्रण लेआ दा, इक साइड शिक्षा माफिया है और दूसरी साइड समाज सेवा लोक रुके दे न उ'नें लड़ने आस्तै। केह् दिखदे ओ, पैह्लें साढ़ा दौर हा, जदूं थुआढ़ा बी दौर हा ते मतलब बड्डे भैन भ्राऽ दी कताब जेह्ड़ी अगली क्लास दी, ओह् पिछले जिसलै पास होंदे बच्चे पढ़ी लैंदे हे ते इक सिस्टम चलदा हा। हून ओह् सिस्टम नेईं रेह्दा, केह् आखना चाह्गे? सर, एह्दे च केह् प्रॉब्लम ऐ कि जेह्ड़ी साढ़ी एजुकेशन पालिसी ऐ, ओह्दी च थोह्ड़ी जेही कमियां हैन। तुस क्यों ना नर्सरी तो लेइयै 12वीं तक इक्को पैटर्न रक्खो पूरे ऑल ओवर इंडिया बिच, कि कुसै इक म्हल्ले बिच, इक सोसाइटी बिच, समाज बिच 10 बच्चे अगर 10वीं जांदे न ते पंज बच्चे अग्गें बी आंदे, अस शेयर करचै। लेकिन हर स्कूल दा अपना अपना नियम, अपने अपने कानून, अपने अपने बुक ते अपने अपने पैसे। ते इस उप्पर सरकार गी बहुत जल्द अंकुश लगाना पेग और सारे पासै एजुकेशन पालिसी इक्को करनी पेग। केह् दिखदे ओ, जीएसटी बी लग्गेआ पैन कताबें पर? सर, जीएसटी ते सरकार ने बहुत, साढ़ा जे एंड के ना जेह्ड़ा, एह् इक लैबोरेटरी बनी गेदी। साढ़े गी बहुत बड़े खुशखबरी, हर 10 दिन बाद कोई ना कोई खुशखबरी आई जंदी, कदें टैक्स लग्गी जंदे, कदें केह् लग्गी जंदे, जीएसटी जूएसटी सब। हून केह् करचै, किन्ना कुऽ लड़चै सरकार कन्नै? आखदे पढ़ेगा देश बढ़ेगा, दूई साइड ते देश पढ़ेगा, देश पैसे देइयै पढ़ना ते केह् पढ़ना? एजुकेशन पालिसी कम से कम फ्री पालिसी होनी चाहिदी। अज्ज 70% साढ़े देश दे जेह्ड़े बच्चे नेईं पढ़ पांदे, इलिटरेसी ऐ। तुस किस तरह अपने देश गी अग्गें, तुस आखा दे कि 2047 तक असें देश गी विश्व गुरु बनाना, किस तरह बनना बिना अनपढ़ लोगों दे विश्व गुरु बनना? तुस एह्दे उप्पर ही सरकार गी कम्म करना चाहिदा, ताकि जेह्ड़े गरीब बच्चे न, कम से कम बीपीएल न, जेह्ड़े बिलो पावर्टी लाइन दे न, उ'नेंगी ते कम से कम फ्री दी बुक प्रोवाइड करो। स्कूलें दी हालत हाल्ले बी खस्ता ऐ। केह् दिखदे ओ कि सरकारी कोई आदेश कड्ढना चाहिदा कि जेह्ड़े सरकारी मुलाजम न, अपने बच्चे उत्थै पान सरकारी स्कूलें, तां गै स्थिति सुधरी सकदी ऐ? केह् लगदा? देखो, जेह्ड़े नियम कानून बनदे ना, ओह् सिर्फ गरीब लोकां के लिए बनदे, उ'नेंगी बर्बाद करने वास्तै बनदे। और कोई क्यों नहीं पांदे जेह्ड़े सरकारी स्कूल दे जेह्ड़े टीचर हैन जां जेह्ड़े अपने लीडर हैन, सारे अपने बच्चे बाहर भेजदे ते दूए बच्चे वास्तै रौला पांदे। सिर्फ राजनीति होआ दी, होर कुछ नहीं होआ दा। मेरा कहने दा मतलब ऐ, सरकार गी अगर स्हेई तरीके नाल कम्म करना ऐ ते एजुकेशन पालिसी सीरियसली कम्म करना चाहिदा। बिल्कुल, सुखदेव सिंह होर हे, इ'नें आखेआ कि एह् ते अपना दायित्व नभा दे न और कुतै ना कुतै समाज दा तबके दे लोक जेह्ड़े न, समाज सेवी इं'दे कन्नै जुड़ा करदे न। और इ'नें सनाया कि काफी सारे जरूरतमंद जेह्ड़े बच्चे हे, विद्यार्थी हे, उं'दे तगर एह् कताबें दे सैट्ट पुजाई सके न। और इ'नें इक होर गुहार सरकार अग्गें अपील कीती ऐ कि कुतै ना कुतै सरकार गी सोचना चाहिदा और सरकार गी पैह्ली कोला लेइयै ते 12मीं क्लासा तगर जेह्ड़ी कताबां न, ओह् सारे स्कूल च इक्कै पैटर्न दियां रक्खनी चाहिदियां, तां कि बच्चें गी दिक्कत निं आवै। पूरे हिंदुस्तान दा बच्चा जेह्ड़ा इद्धर उद्धर अग्गों पिच्छों कताबां लेइयै पढ़ी सकदा। जि'यां पैह्ले दा दौर हा कि बड्डे भैन भ्राएं दियां कताबां जेह्ड़ियां निक्के भ्राऽ पढ़दे हे, इ'यां इक सिस्टम चलदा हा। और अज्ज मैंह्गाई दे दौर दे बिच जि'यां तुस दिक्खा करदे ओ कि लगातार जेह्ड़ा रेट्स न कताबें दे, बुक्कें दे बधा करदे न। एडमिशनें दा दौर अप्रैल गी शुरू होई जंदा ऐ ते कुतै ना कुतै मार्च अप्रैल शुरू होई जंदा ऐ ते ओह्दे बाद लगातार बोझ जेह्ड़ा इक किस्म दा माता पिता पर बनना शुरू होई जंदा। और कुतै ना कुतै इक बड़ा अच्छा कदम जेह्ड़ा समाज सेवी सुखदेव सिंह होरें चुक्केआ और इ'नें लोकें गी अपना नंबर बी इ'नें दित्ता और इ'नें कुतै ना कुतै लोकें अग्गें अपील कीती कि लोक अग्गें आन और जरूरतमंद जेह्ड़े बच्चे पढ़ना चांह्दे न, उं'दी मदद कीती जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। इस बेल्लै जमीनें दे मालकें गी इस बेल्लै इरीगेशन डिपार्टमेंट दी तरफ दा बड़ी ज़्यादा परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लब्भा दी ऐ, की के इरीगेशन डिपार्टमेंट लगातार लोकें दे जेह्ड़े दस्तावेज उं'दे तगर पुज्जा दे न कि असेंगी साढ़ी जमीनें गी जेह्ड़ी ऐ प्रोटेक्शन दित्ती जा, यानी कि क्रेड वर्क कीता जा। इस बेल्लै क्रेड वर्क उन्ना दिक्खने गी नेईं लब्भा दा ऐ, जेह्दी बजह कन्नै लोकें दी जमीनां जेह्ड़ियां न लगातार जेह्ड़ियां न, नाला जिस बेल्लै उफान पर होंदा ऐ, उस बेल्लै जेह्ड़ा ऐ काफी ज़्यादा जमीनां जेह्ड़ियां होंदियां न, रुढ़ी जंदियां न, प्रभावत होई जंदियां न। में इस बेल्लै तुसें गी अंजी खड्ड दे बिल्कुल कंढे दियां तस्वीरां और अंजी खड्ड दे बिल्कुल कंढै जेह्ड़ियां जमीनां न, ओह् तुसें गी दस्सने गी जा दा। एह् तुस अंजी दा बिल्कुल कंढा एरिया, जिसी अस केहाला क्षेत्र जिसी आखने आं कि हजारां कनाल रकबा जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें दा इस बेल्लै ज़्यादा इफैक्ट होआ दा, प्रभावत होआ दा, की के एह् एरिया जेह्ड़ा ऐ, एह् फसलां इत्थै जेह्ड़ियां न, काफी ज़्यादा मात्रा च जेह्ड़ियां उगाई जंदियां न और एह्दे उप्पर जेह्ड़ी ऐ, लोकें दी काफी ज़्यादा निर्भरता जेह्ड़ी ऐ, ओह् बनी दी ऐ। दूए तरफ अगर गल्ल करचै, सूला दा एरिया आंदा ऐ और तुस इत्थै सामनै स्क्रीन पर दिक्खी सकदे कि दौनें पासै जेह्ड़ी ऐ, हजारां कनाल जमीन ऐ, लेकिन इत्थै टोटली जेह्ड़ी ऐ, ओह् क्रेड वर्क नेईं दिक्खने गी लब्भे दा ऐ और क्रेड वर्क होना जेह्ड़ा बड़ा गै ज़्यादा जरूरी ऐ। सेम इ'यै जेही गल्ल जेह्ड़ी ऐ, माड़ी अगारबलियां नाले दे बिल्कुल कंढे रौह्ने आह्ले लोकें दी ऐ। ओह् लोक बी लगातार जेह्ड़े न, इरीगेशन डिपार्टमेंट थमां जरूर खफा न, की के डिस्ट्रिक्ट रियासी दे बिच जेह्ड़ा इरीगेशन जेह्ड़ा डिवीज़न जेह्ड़ा ऐ, ओह् दरमाड़ी दे बिच इस बेल्लै स्थित ऐ और इक्का दुक्का कर्मचारी जेह्ड़ा उं'दा रियासी दे बिच बौंह्दा ऐ और लोक लगातार जेह्ड़े न, शिकायतां लेइयै जंदे रौंह्दे न कि असेंगी जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर फैसिलिटेट जेह्ड़ा ओह् कीता जा, लोकें दियां जेह्ड़ियां जमीनां जेह्ड़ियां रुढ़ा दियां न, ओह्दे थमां जेह्ड़ा छुटकारा दित्ता जाए, कम से कम क्रेड वर्क जेह्ड़ा ऐ, ओह् सैंक्शन करवाया जाए। सेम इ'यै इक वाक्या जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल दे कोल ऐ। इक तरफ क्रेड वर्क जेह्ड़ा ऐ, ओह् डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आह्ली बाउंड्री आह्ली साइड जेह्ड़ा जरूर कीता गेदा, लेकिन दूई तरफ आम लोकें दियां जमीनां न, ओह् लोकें दियां जमीनां जेह्ड़ियां न, ओह् रुढ़ी जा दियां और पानी दा बहाव जेह्ड़ा लगातार जेह्ड़ा मार जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें दी जमीनें दे उप्पर करदा और लोकें दियां केईं कनालां जमीनां जेह्ड़ियां न, ओह् इस बेल्ले तक्कर नाले दे बिच जेह्ड़ियां न, ओह् लिप्त होई चुकी दियां न। एह् तुस नाला जेह्ड़ा दिक्खा दे ओ, एह् इक छोटा जेहा नाला होंदा हा, लेकिन हून बधदा बधदा एह् नाला जेह्ड़ा ऐ, इक विकराल रूप जेह्ड़ा धारण करी चुके दा। हून लोकें दे घर बी जेह्ड़े इफैक्ट होना आने आह्ले टाइम पर जेह्ड़े न, ओह् शुरू होई जाने न, की के एह् एरियाज न जेह्ड़े न, एह् काफी ज़्यादा उपजाऊ जमीनें आह्ले एरियाज न। हून एह् नाला जेह्ड़ा लगातार बधदा जा दा, हून जमीनां लोकें दियां जेह्ड़ियां न, घटदियां जा दियां न। एह् जमीनां जेह्ड़ियां न, अच्छी खासी फसल दी जेह्ड़ी ऐ, ओह् फसल जेह्ड़ी ऐ इत्थां ओह् दिंदियां न, लेकिन लगातार जेह्ड़ी एह् शिकायतां आंदियां, उं'दी शिकायतें उप्पर कोई इल्म, कोई अमल जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं फरमाया जा दा ऐ, जेह्दी बजह कन्नै इरीगेशन डिपार्टमेंट और जिला विकास आयुक्त रियासी दियां जेह्ड़ियां न, किरकिरियां होना शुरू होई चुकी दियां न, की के उं'दे नक्के थल्ले गै लोकें दियां जमीनां जेह्ड़ियां न, तबाह होआ दियां न। जिन्ने बी नदी नाले हैन, चाहे नंबल खड्ड होऐ, चाहे ओह् अगारबलियां दा नाला होऐ, जिसी माड़ी नाला आखेआ जंदा ऐ, ओह्दे कंढे दे जेह्ड़े बी लोकें दियां जमीनां न, ओह् लगातार हर साल बरसांती दे मौसम बिच जेह्ड़ियां न, ओह् जेह्ड़ियां नश्ट होई जंदियां न। लगातार जेह्ड़ियां न, ओह् नाले दे बिच गै जेह्ड़ियां न, ओह् तब्दील होई जा दियां न। नाला बधदा जा दा, जमीनां लोकें दियां सिकुड़दियां जा दियां न। हून लोकें इक डिमांड कीती दी ऐ कि जिला एडमिनिस्ट्रेशन रियासी दे अग्गें कि इरीगेशन डिपार्टमेंट गी जां फ्लड कंट्रोल डिपार्टमेंट गी जेह्ड़ा ऐ, ओह् गैह्री नींद कोला जागना चाहिदा और अपने कम्मै दी जिम्मेदारी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर रक्खनी चाहिदी ऐ, की के हर इक पंचायत दा पैंच जां सरपंच जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी अपनी पंचायत गी लेइयै जरूर रिप्रजेंट करदा ऐ, लेकिन ओह्दियां जेह्ड़ियां शिकायतां होंदियां, ओह्दियां जेह्ड़ियां जरूरतां होंदियां न, उसी पूरा नेईं कीता जंदा ऐ। ऐसियां शिकायतां असेंगी बड़े बारी जेह्ड़ियां न, सुनने गी लभदियां न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दे खास डोगरी ग्राउंड रिपोर्ट च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे सलमेरी इलाके दे बिच। और तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे होने इक प्ले फील्ड जेह्ड़ा ऐ कि जम्मू एंड स्पोर्ट्स काउंसल दी बक्खी दा जेह्ड़ा कि सलमेरी बिच बनाया, ताकि सांबा जिले दे जिन्ने बी नौजवान न जां कुड़ियां न जेह्ड़ियां खिलाड़ी न जेह्ड़े न, उ'नेंगी एह्दा बेनिफिट मिली सकै। और स्टेडियम इक त्यार कीता जा करदा हा, एह्दे कन्नै इक प्ले फील्ड बी त्यार कीता जा करदा। तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ, साफ तौर उप्पर बोर्ड लग्गे दा ऐ, Jammu and Kashmir Sports Council Play Field Salmeri. और एह्दा निर्माण जेह्ड़ा ऐ कि काफी केईं साल पैह्लें जेह्ड़ा इत्थै कीता गेआ। में पैह्लें दृश्यें च तुहानू दस्सङ जेह्ड़ा प्ले फील्ड ऐ जेह्ड़ा, ओह्दी केह् सूरत हाल ऐ। तुस एह् दिक्खी सकदे ओ मेरे इस बक्खी, इस बक्खी तुस दिक्खी सकदे ओ कि प्ले फील्ड दा केह् कुछ सूरत हाल ऐ और केह् कुछ हालत ऐ इस प्ले फील्ड दी और कि'यां फैसिलिटी जेह्ड़ी ऐ ओह् गौरमैंट दी थल्लै अगर गल्ल करचै ते ग्राउंड बिच दित्ती जा करदी ऐ। केईं साल पैह्लें एह्दा पैह्लें कम्म लग्गा हा, लेकिन अज्ज बी कम्म जेह्ड़ा ओह् पूरा नेईं होएआ और अपना रोना एह् आपूं रोआ करदा। आओ, थुहानू स्टेडियम दी हालत बी दसचै और तुस दिक्खी सकदे ओ कि इसलै अस स्टेडियम दे अंदर जा करदे आं और एह् स्टेडियम दी हालत ऐ। लक्खां करोड़ां रपेऽ खर्चियै सरकार दी बक्खी दा स्टेडियम त्यार कीता जा करदा हा, ताकि खिलाड़ियें जेह्ड़ी ऐ ओह् फैसिलिटी जेह्ड़ी ऐ दित्ती जा। तुस दिक्खो तस्वीरें दे बिच, एह् प्हाड़ी कट्टियै इत्थै एह् पैह्लें एह् जगह सलैक्ट कीती गेई प्रशासन दी बक्खी दा। इस प्हाड़ी गी कट्टेआ, केईं लक्खें दी इत्थूं मिट्टी चुक्की और बाद एह् त्यार कीती। अज्ज इस ग्राउंड दे बिच खेढना ते दूर, बंदा इ'यां बी फिरी निं सकदा और बड्डे बड्डे बूह्टे जेह्ड़े होई सकदे। मेरे इस बक्खी दी अगर गल्ल करचै ते इस बक्खी चेंजिंग रूम बनाए गे डिपार्टमेंट दी बक्खी दा, कुड़ियें ताईं बक्खरा और मुड़ें ताईं बक्खरा। उं'दी केह् सूरत हाल ऐ, ओह् बी थुहानूं दसगे। हालांकि इक दिक्खने गी एह् लब्भा कि हून गेट दे उप्पर जेह्ड़ा ओह् कम्म चला करदा ऐ और इक कमरा बना करदे न और ओह् बना करदा ऐ, इसलै कम्म चला करदा ऐ। लेकिन गल्ल करचै, केईं साल गुजरने दे बाद एह्दा जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा ओह् पूरा नेईं होई सकेआ। एह् अपनी बदहाली दा जेह्ड़ा रोना रोंदा रेहा और केईं बारी लोकें मुद्दे चुक्के न कि अगर सरकार दी बक्खी दा इन्ने लक्खां करोड़ां फंड जेह्ड़े अगर जारी कीते गे न, खर्चे गे न, ते इं'दी फैसिलिटी की निं दित्ती जा करदी? ते आओ, थुहानूं आफिस दे, एह् पैह्लें ते आफिस तुस दिक्खी सकदे ओ कि एह् इक डिपार्टमेंट दी बक्खी दा इक आफिस बनाया गेआ, कमरा बनाया गेआ और एह्दे अंदर दी हालत में कैमरामैन गी आखङ थुहानूं दस्सन, इक दिक्खी सकदे ओ तुस साफ तौर उप्पर केह् कुछ हालत ऐ। और एह् पैसे खर्च करियै अजें बी जेह्ड़ा ऐ सीमेंट तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें दे बिच, अजें बी एह् खराब होआ करदा। और केह् कुछ कमरे दी हालत ऐ, बिल्कुल जेह्ड़ी कंडीशन ऐ ओह् पूरी खराब होई चुकी दी ऐ। और लक्खां रपेऽ खर्चने दे बावजूद बी एह्दा फायदा जेह्ड़ा कुसै गी नेईं होएआ। और उद्घाटन होने कोला पैह्लें गै एह्दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् खंडर होंदी जा करदी। तुस टाइल दिक्खी सकदे ओ, एह्दा एह् कोई कुसै गी बेनिफिट निं मिले दा। एह् इक चेंजिंग रूम ऐ और कन्नै गै कन्नै वाशरूम ऐ। केह् कुछ वाशरूम दी हालत ऐ, ओह् थुहानूं में तस्वीरें च तुस दिक्खी सकदे ओ। एह् फर्श किन्ना गंद कूड़ा जेह्ड़ा इत्थै ओह् पेदा ऐ और केह् कुछ हालत ऐ। और मेरे इस बक्खी एह् दिक्खी सकदे ओ कि वाशरूम न और वाशरूम जेह्ड़े न ओह् अजें स्टार्ट निं होए और हालत तुस अपने टीवी स्क्रीन उप्पर दिक्खा करदे ओ कि केह् कुछ वाशरूमें दी हालत ऐ। कोई फैसिलिटी निं, कोई कुछ निं। कु'न जिम्मेवार ऐ, कोई कुसै गी कोई पता निं। ठेकेदार ने लक्खां रपेऽ खर्चे जां मलाजम जिम्मेवार न, ओह् मलाजम जि'नें इ'नें ठेकेदारें दे पैसे कड्ढे जां ठेकेदार ने पैसे कढाए। एह् दिक्खने आह्ली गल्ल ऐ कि डिपार्टमेंट दी बक्खी दा एड्डी बड्डी लापरवाही कि'यां बरती गेई। और हालत तुस दिक्खी सकदे ओ, एह् दिक्खी सकदे ओ तुस बाथरूम, इस बाथरूम दी हालत केह् ऐ, तुस तस्वीरें बिच साफ दिक्खा करदे ओ। इक चेंजिंग रूम ऐ, कन्नै गै कन्नै इक वाशरूम ऐ। और लक्खां रपेऽ, लक्खां रपेऽ जेह्ड़े फंड एह्दे बास्तै जारी होए हे और लक्खां रपेऽ खर्च कीते गे, लेकिन एह्दी अजें फैसिलिटी कोई निं मिली। और एह् बी दस्सेआ जा करदा कि इत्थै दरवाजे लाए गेदे हे, लेकिन दरवाजा इक निं रेह्दा। उद्घाटन होने कोला पैह्लें, उद्घाटन होने कोला पैह्लें गै एह्दी एह् हालत ऐ। बोर्ड लग्गे गेदे हे इत्थै बिजली दे, ओह् बी कोई कुछ निं लब्भा करदा। लेकिन सोचने आह्ली गल्ल एह् ऐ कि जिम्मेवार कौन ऐ, जिम्मेवार कौन ऐ एह्दा?